नमस्ते, प्रणाम। का हाल चाल बा? बढ़िया बा ना? स्वागत बा एक और खूबसूरत वीडियो में। जे भी भाई हमारा चैनल भोजपुरिया मजा पे नया बा ना, उस चैनल के सब्सक्राइब करला, साथ में बेल आइकन के प्रेस करके ऑन करला, ताकि कोनो भी हमार वीडियो इस चैनल पे अपलोड होके तो कर नोटिफिकेशन सबसे पहले तारा तक जा सके। देखा, बहुत सारा लोग के एगो हमारे क्वेश्चन आवता, व्हाट्सएप पे मैसेज आवता, इवन फन अनलिमिटेड भोजपुरी के फेसबुक पेज पे मैसेज आवता कि भैया जो गाना रिलीज भइल बा, मुझे घंटा फर्क नहीं पड़ता, ओकर व्यू काफी कम बा, और कुछ दू चार गो चमचा बड़ा सा ओकनी के वीडियो भी यह आवता कि व्यू काफी कम बा, गाना के लोग इतने डिंगत रहला, इतना बड़ाई करत रहला, गाना फ्लॉप हो गई। तो का सच में वो गाना फ्लॉप हो गई? ओकरे बारे में वीडियो में चर्चा करे वाला बनी। आज जे ऐसा कहता चमचा चूजा लोग उनकरा के ढंग से रेले वाला बनी वीडियो में, तो वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कर दिलो, ताकि वीडियो सब भाई मेरे भाई के पास जा सके। देखा जा का बा, चैनल आरबीएफ इंटरटेनमेंट जोन बा, तौना के बहुत सारा पवन सिंह जी के फैन ना जानत रहे हैं, ठीक बा। और चैनल के सब्सक्राइबर कितना रहन? 50,000, ठीक। अपना बॉस के गाना ऊपर रिलीज भाई, पवन सिंह जी के गाना के बोल रहे मुझे घंटा फर्क नहीं पड़ता, और गाने को लिखे थे अजय बच्चन जी, और म्यूजिक दड़े रही छोटू रावत जी। नो डाउट गाना काफी खूबसूरत बा, बहुत ही ज्यादा इंटरेस्टिंग बा, आउटस्टैंडिंग बा, माइंड ब्लोइंग बा। वो गाना की जितना तारीफ कही जा ना, वो गाना के उतना कम बा। सीधा शब्द में जान ला कि वैसा गाना भोजपुरी में अभी तक तो आई ना रहा, सच्चाई बा। और जौन दू चार गो चूजा चमचा तो हम लोग के भड़कावत तारा सा, ये गाना फ्लॉप हो गई, तो के बापो के वो गाना आई रहे ट्रेंडिंग पेंडिंग वाला, कितना भी हो गई बा, जबकि मिलियन में सब्सक्राइबर बा, तो कर ऊ हाल बा। अब पवन सिंह जी कहते को छोट छोट चैनल पे रिलीज करके मिलियन के करीब में पहुंच चुकल बा, 9-9.5 लाख व्यू उसका रियल टाइम हो चुका है, हालांकि अभी अपडेट नहीं हुआ है। तो ऐसे चूजे चमचे के बात पे हमनी के ध्यान नहीं खे देवे के भाई, रिक्वेस्ट बा। देखा, जब बोलत बोलत कहीं कहीं हिंदी आ जाता ना, तो करके तू टेंशन मत ले लो। सीधा शब्द में एक बात कहे के बा कि हमनी के गाना के ज्यादा ज्यादा शेयर करे के बा, सुने के बा। ये भक्चोदन के बात पर हमनी के ध्यान नहीं के देवे के, कैसे कि ये कामे बाई भड़काऊ बयान दे आ ना दिया सा तो का दिक्कत बा, ठीक बा। ते कनी के कामे ही बा, कनी के काम अपन करे दा, हमने के अपन काम कर जा, ठीक बा। चलो सर, वीडियो कैसा लगा हमरा के कमेंट करके जरूर बताइए लो। और रिक्वेस्ट बात हम लोग चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन का प्रेस कर लिया जाए, ताकि कोनो भी वीडियो हमारा अपलोड होके तो को नोटिफिकेशन तो हम लोग तक जा सके। मिला था नेक्स्ट वीडियो में, तब तक अपना भाई के इजाजत। जय हिंद, वंदे मातरम, हर हर महादेव।